जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा के शुरुआत करबो। छत्तीसगढ़ के सियासत म बड़का उठापटक देखे ल मिलिस। धरमलाल कौशिक के नेता प्रतिपक्ष के पद से छुट्टी कर दिए गए हे। राष्ट्रीय नेतृत्व ह जांजगीर विधायक नारायण चंदेल ऊपर बड़का सियासी दांव खेले हे। नारायण चंदेल ला विधायक दल के नेता चुने गए हे। बीजेपी प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ह विधायक दल के मीटिंग म बंद लिफाफा से नेता प्रतिपक्ष के नाम निकालिस। बता दन के कई दिन ले नेता प्रतिपक्ष बदले जाए के चर्चा जोर शोर से चलत रहिस। एही बीच अजय चंद्राकर, बृजमोहन अग्रवाल, शिवरतन शर्मा सहित पूर्व सीएम रमन सिंह के भी नाम आघू आवत रहिस। फेर 2023 चुनाव के मद्देनजर नारायण चंदेल ऊपर आला कमान मन भरोसा जाहिर करिस।